दोस्तों साथियों जीएसएन गुज़िरियल कुछ अरसे खां पाण कोरोना वायरस के हवाले से थींदड़ मामलन मसलन ते गुफ्तगू कंदा रहिया आहियूं। अॼु असां मुख़्तलिफ़ मौज़ूअ ते गुफ्तगू कयूं था। उहो मौज़ू सिंध जी क़ौमी तहरीक जे माज़ी ऐं मुस्तक़बिल सां जुड़ियल आहे। उहो अॼु जो गुफ्तगूअ जो मर्कज़ आहे शहीद अला बैस सूमरो, जंहिंजी वरसी सुभाणे यानी 14 मई ते मल्हाइबी। थोड़ा ॾींहं अॻु में असां ॿिए हिकिड़े सिंध जे शहीद जे हवाले सां काफ़ी गुफ्तगू थी, मीडिया में ॻाल्हायो वियो शहीद राजा ॾार जे हवाले सां। जेतोणीकि उहा तारीख़ सही कान हुई पर ॻाल्हियूं जेके थियूं सभु सही हुयूं ऐं सिंध जी हुन नस्ल ताईं राजा ॾार जी ॻाल्हि पहुती जिन ताईं अॻ में न पहुतल हुई। त एॾी सिंध जी क़ौमी तहरीक में अहमियत रखंदड़ शहीद अला बैस सूमरो आहे ऐं इन्हनि ॿिन्ही जी मुश्तरक शइ इहा बि आहे त उन्हनि जी अज़मत ऐं अहमियत सिंध जी क़ौमी तहरीक सां वाबस्तगी उन्हनि जे किरदार जे बारे में असांखे साईं जेम्स हेड ॿुधायो। राजा ॾार जे लाइ जॾहिं साईं इहा ॻाल्हि लिखी ऐं चई राजा ॾार हीरो आहे, मोहम्मद बिन कासिम फोरू हो, काबिज़ हो, त सिंध जी क़ौमी तहरीक खे हिकु मज़बूत वाज़िब बुनियाद मिलियो। अहिड़ी तरह सां शहीद अला बैस सूमरे जी केतिरी अहमियत हुई क़ौमी तहरीक में, केतिरी उनजी अज़मत आहे, उनजी को बि ॿियो माण्हू मूं जहिड़ो को ॿियो माण्हू पूरो किताब लिखे त बि शायदि उनजी वज़ाहत पूरी तरह न थी सघे जो साईं जेम्स हेड जहिड़े माण्हूअ जे हिकिड़े जुमिले सां थिए थी। त साईं काफ़ी अरसे खां पोइ शिकारपुर वियो शहीद अला बैस सूमरे जे क़बर ते दुआ घुरण, उते बीही चयईं जेको पाण लिखियो अथई ऐं जंहिंजी गवाही इलाही बैस सूमरो बि ॾिनी आहे। त साईं चयो अला बैस तूं सही हुएं मां ग़लति हुयुसि, कंहिं दौर जे हवाले सां साईं चयो। इन खां वधीक ॿी का अला बैस जी अज़मत जी गवाही नथी थी सघे। अला बैस सूमरे जी ख़ूबी इहा ई त असां सभु ॼाणूं था त क़ौमी तहरीक मिडिल क्लास सां हुनजो बुनियादी तौरु वास्तो हूंदो आहे। यूरोप में इहो जदीद क़ौम जो ऐं क़ौमी रियासतुनि जो तसवुरु तॾहिं थियो जॾहिं उते मिडिल क्लास उभिरियो। त सिंध में अला बैस सूमरो उन क्लास जो नुमाइंदो हो, उन क्लास सां वास्तो रखंदड़ हो, मिडिल क्लास वारी सियासत कंदड़ हो ऐं इहो ई सबबु आहे त हू कांग्रेस सां वधीक वेझो हो मुस्लिम लीग जे भेट में। कुझु असांजा दोस्त दानेश्वर चवंदा आहिनि त अला बैस सूमरो जेको आहे उहो कांग्रेस जे चवण ते हलंदो या कांग्रेस जे वेझो हूंदो हुयो। के त इहो चवंदा आहिनि त हू हिंदुनि सां ठहियलु हूंदो, मुस्लमाननि सां न हूंदो। इहा ॻाल्हि मज़हब जी न आहे, इहा क्लास जी आहे। ऐं अला बैस जीअं त मिडिल क्लास जो हो, मिडिल क्लास जी सियासत कई पिए त कांग्रेस सिंध में जेका बि सॼे हिंदुस्तान में, पर असां सिंध जी ॻाल्हि था कयूं, उहा मिडिल क्लास जे माण्हुनि ते मुश्तमिल हुई। इन करे फितरी तौर ते अला बैस जो इतिहाद उन्हनि सां पियो ठहियो। ॿी ॻाल्हि अला बैस जी अज़मत जी ॿ टे ॻाल्हियूं मुख़्तसर कबियूं, हिते ड्रेक त न थींदी। त सिर्फ़ु 40 सालनि जी उमिरि में ऐं सियासत में आहे 12-14 साल जे अरसे में हू सिंध जो त वॾो लीडर बणिजी वियो, जो 2 दफ़ा वज़ीर आज़म थियो, पर हू हिंदुस्तान सतह जो लीडर थी वियो। 1940 में दिल्लीअ में कुल हिंदू नेशनलिस्ट मुस्लमाननि जी कॉन्फ्रेंस थी, जंहिंमें वॾा वॾा आलिम हिंदुस्तान जा हुन में शरीक हुया। हुनजी सदारत अला बैस सूमरे कई। त हू इन सतह ते पुॼी वियो या हुनजी ख़ूबी हुनजी अज़मत ई ॿी त हुनजी अज़मत ज़ाहिर थी थिए त हिकिड़ो ॿियो बि सिंध जो सियासतदान हो जंहिंजो नालो मोहम्मद अली जिन्ना हो, उनजो बि वास्तो सिंध सां हो। उहो सिंध में ॼाओ हुयो, सिंध में इब्तिदाई तालीम वरिती ऐं
उहो जॾहिं वॾो वकील थियो, वॾो लीडर थियो, उनजी सुञाणप हिंदुस्तान सतह जी थी त हू सिंध ॾे मोटी ॾिठई बि कोन। सिंध हुनजे लाइ ओपरी का शइ हुई। सिंध खे हुन कॾहिं न पंहिंजो कयो, न पाण खे सिंधी कॾहिं चवाई। अलाह भई सूमरे इहो आहे त हू चाहे हा त हितां 40 खां पोइ हू हिंदुस्तान सतह जो लीडर थी सघियो पिए, पर हुन सिंध खे पंहिंजे मोहबतुनि, पंहिंजे महिनतुनि जो मर्कज़ सिंध खे रखियो ऐं हुन सॼो तवजो हुन ते ॾिनो त सिंध जे मुस्तक़बिल खे संवारजे। ऐं इहा सिंध जी बदकिस्मती थी त हू जल्दी असां खां हलियो वियो। ऐं अॼु जी सूरत हाल ते असां जॾहिं नज़र विझूं था, सिंध जी जेका सूरत हाल आहे जंहिं ते तमामु घणो रोज़ानो ॻाल्हाइजे थो, लिखिजे थो, सोशल मीडिया ते बहस थियनि था, जंहिं ते मुंहिंजे वञण जी ज़रूरत कान्हे का। सियासी, समाजी, इक़्तिसादी तौर ते सिंध हिन ख़िते जे सुधरियल क़ौमुनि में हूंदो हुयो। अॼु सफ़ा उन्हनि खां पोइते पियल जेके हिन बरे सग़ीर ते छॾियो, हूअं बरे सग़ीर जे सुधरियल क़ौमुनि में शामिलु थींदी। हींअर रुॻो पाकिस्तान जे आख़िरी नंबरनि ते हर लिहाज़ खां अचे थी। हुनजो कारण कहिड़ो आहे? हुक्मराननि जा हिन रियासत जा कलूर पंहिंजी जाइ ते आहिनि, पर उहे इन्हनि सभिनी शयुनि में कामयाबु इन करे वञनि था त सिंध जे समाज ते, सिंध जे सियासत ते जागीरदार जो ग़लबो आहे। ऐं जागीरदार जी इहा फितरत आहे, कहिड़े मुल्क कहिड़े दौर जो हुजे, उहो हमेशह वक़्त जी एस्टेब्लिशमेंट जो साथारी थींदो आहे। न त अॼु एतिरा धारिया माण्हू सिंध में थी विया आहिनि चइजे थो, पर पाकिस्तान ठहण खां इमीडिएटली पोइ एतिरा माण्हू धारिया कोन। भली 2-3 लख जेके मुहाजिर आया उन्हनि खे बि काउंट कजे, तॾहिं बि 80-90% सिंधी माण्हू हुया। पोइ सिंध एतिरी पस्तीअ ॾे छो वई? उनजो कारण इहे जागीरदार आहिनि। ख़ुदि एॾो धारियो माण्हू जेको हिते आयो आहे, सिंध जे समाज ते एतिरो ग़ालिब थी वियो आहे, उनजो कारण बि सिंधी समाज ते हिन जागीरदार जो ग़लबो आहे। तंहिंजे करे अलाह सूमर जो किरदारु असांखे इहा सुञाण ॾिए थो, या दावत ॾिए थो, इहो शऊर ॾिए थो त मिडिल क्लास जी सोच, मिडिल क्लास जी सियासत खे असां अॻिते वधायूं। अलाह सूमरे खे जीअं मूं चयो त हिते ॾाहर वांगुरु रोशनास कराइण वारो साईं जीएम सैद आहे। 70 जे ॾहाके तोणी हिते जदीद सियासत सिंध जी में अलाह बशर नालो ई केरु न वठंदो हुयो। ॿियो साईं जीएम सैद हो। अलाह सूमरे ते सिर्फ़ु हिकु किताबु हुयो, नेशनलिस्ट नंबर 1, उहो साईं जीएम सैद वटि हुयो। उहो पहिरियों दफ़ो साईं जीएम सैद असांखे ॾेखारियो, मूंखे अब्दुल्ला धारी सर खे त हीअ आहे। पोइ असां कोशिशूं कयूंसीं अलाह सूमरे ते PhD करण जे लाइ। मूं सिंध यूनिवर्सिटीअ में रजिस्ट्रेशन बि कराई। आयसर साहिबु असांजी सलाह सां त अलाह बख़्श ते कमु थियणु खपे, ॿियो केरु कंदो, पाण ई कयूं। मूं PhD जे लाइ उते रजिस्ट्रेशन कराई, उहा अञा थोरी पई हूंदी, पर यूनिवर्सिटीअ मूंखे गाइड तौरु डॉक्टर हमीदा खोड़ो मुक़ररु करे ॾिनी। ऐं असां सभु ॼाणूं था उहा अयूब खोड़े साहिब जी धीउ हुई। ऐं शहीद अलाह सूमरे जे क़त्ल जा छंडा मोहम्मद अयूब खोड़े ते पवंदा आहिनि। खोड़ छा बल्कि हुन ते केस बि थियो हुयो हुनजे क़त्ल जो। तंहिंजे करे हुन उहा मूंखे करणु न ॾिनी ऐं उहा ॻाल्हि उते रहिजी वई। उन खां पोइ 2003 खां जीअं माज़ शहीद अलाह सूमरे जी वरसी हर साल मल्हाइण जो प्रोग्राम शुरू कयो। ऐं पहिरें साल जॾहिं मां कुझु दोस्तनि सां गॾु अलाह सूमरे जे क़बर ते वियासीं गुल चाढ़ण, त उते जेको सफ़ाई वारो माण्हू वेठो हो, उन पुछियो तव्हां केरु आहियो, छो आया आहियो? असां चयो असां मां फलाणा आहियूं, अलाह सूमरे खे सलाम करणु आया आहियूं ऐं पोइ जलसो कंदासीं। हुन चयो मूंखे त एतिरे साल थी विया आहिनि, को माण्हू ई न आयो आहे, तव्हां पहिरियां माण्हू आया आहियो। जेसि माज़ या वरसी मल्हाईंदो अचे, मूंखे ख़ुशी आहे त हाणे ॿिया बि काफ़ी दोस्त, ॿियूं जमायतूं या फ़र्द, समाजी तंज़ीमूं अलाह सूमरे जा प्रोग्राम कनि थियूं। पर जेॾो हू वॾो माण्हू हो, जेॾी हुनजी सिंध जे क़ौमी तहरीक में अहमियत आहे, ऐं जेॾी हुनजे सोच ऐं किरदार जी अॼु असांखे ज़रूरत आहे, त उन मुताबिक़ इहा मान्यता न आहे। असांखे वधीक ज़रूरत आहे त शहीद अलाह बख़्श जी सियासत, हुनजी सोच, हुनजे किरदार खे उजागर कयूं, पाण बि हुन मां सबक़ु सिखूं, सिंध जे माण्हुनि माण्हू तोणी बि पुॼायूं। उन में सिंध जे
मुस्तक़बिल जी निजात आहे। तव्हांजी महिरबानी।